बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाजरीन, मैं आपका दोस्त, आपका होस्ट अली रज़ा साजिद एडवांस फार्मिंग के इनिशिएटिव को लेकर मैं आप दोस्तों के सामने नई नई वीडियोस रखता हूँ, शेयर करता हूँ आप दोस्तों से नए नए जो तजुर्बात हैं, जो नई नई बातें हैं, ऐसी बातें जो हमारे इर्द गिर्द जो मामलात होते हैं लेकिन हम उनके बारे में कुछ ध्यान नहीं रखते और शायद हमारी कभी सोच और कभी नज़र नहीं गई ऐसी चीज़ों पे। मैं आज उन दोस्तों के लिए ऐसी चीज़ सामने रखना चाहता हूं कि जो दोस्त जिनकी ज़मीनें बिल्कुल ख़राब पड़ी हैं, बर्बाद पड़ी हैं, वो ज़मीनों को बिल्कुल वो मायूस हो चुके हैं उन ज़मीनों से प्रोडक्शन लेने से। बेशक वो सेम और कलर वाली हैं या फिर ऐसी ज़मीनें जहां पे पानी दस्तयाब नहीं होता। तो मैं आप दोस्तों के लिए ऐसी चीज़ जो मुतारफ़ करवाने जा रहा हूँ, आप दोस्तों को इसके बारे में पता भी होगा लेकिन फिर भी आप इसको कभी आपने इस पे ध्यान नहीं दिया, आपने सोचा नहीं कभी। तो मैं आपके सामने जो है ना एक दरख्त जिसका नाम लई भी है, फराश भी है, खग्गल भी है और इसको तमासील भी कहते हैं। ये दरख्त हमारे तमाम इलाकों में, पाकिस्तान भर में ये दरख्त पाया जाता है। इसके बारे में मैं आपको तफसील से बताता हूँ कि ये दरख्त इसकी क्वालिटी क्या है, इसकी टेंडेंसी क्या है, इसकी सलाहियत कितनी है और ये हमारे किस काम आ सकता है और हमारे वो जो बेकार ज़मीनें पड़ी हैं उन ज़मीनों को कैसे हम इस्तेमाल में लाकर उनसे हम आमदनी हासिल कर सकते हैं। तो दोस्तों, मैं आपको इस के बारे में बताने से पहले ये भी बता दूं कि ये बड़ा आसानी से तैयार किया जा सकता है। एक दरख्त से हम इसकी कटिंग लगा सकते हैं और इसके पौधे बना सकते हैं। 2 से 3 माह में इसके पौधे, इसकी नर्सरी तैयार की जा सकती है। कहीं किसी नर्सरी से अगर ख़रीदने की आपको गुंजाइश नहीं है या एक्सेस नहीं है, आप नहीं पहुंच सकते, कहीं ऐसे नर्सरी बान को जानते नहीं हैं, जो दोस्त ये खग्गल के दरख्त तैयार करते हैं, तो आप ये ख़ुद भी तैयार कर सकते हैं। और ये बहुत मुश्किल और ये कोई ऐसी साइंस नहीं है जो आप दोस्त ना कर सकते। कोई भी आम दोस्त जो है ना इसको ख़ुद तैयार कर सकता है। इसकी कलमें लगा के इसको तैयार करें और इसको लगाएं, अपनी बर्बाद ज़मीनों से आप आमदनी हासिल करें। तो मैं आप दोस्तों को ये दरख्त दिखाता हूँ तफसील से और साथ साथ इसकी मालूमात भी देता हूँ मैं। नाज़रीन, ये दरख्त खग्गल ये दरख्त, इसका नाम जो लई भी है, सिंध में, बलूचिस्तान में, हमारे चारों सूबों में ये दरख्त बहुत जगहों पर पाया जाता है लेकिन इससे हम मानूस नहीं हैं। ये जो आपके सामने दरख्त लगे हुए हैं, ये तकरीबन 3 से 4 साल के ये दरख्त हैं और 3 से 4 साल में ये दरख्त इस कदर हो चुके हैं कि तकरीबन ये 1000 से 1500 रुपये तक की लकड़ी इस एक दरख्त में मौजूद है। तो ये काफ़ी सारी तादाद में यहाँ पे एक दोस्त ने लगाए हुए हैं। मुझे बड़ी खुशी हुई देख के, जबकि उसकी ज़मीन बेहतरीन है, वो इससे पैदावार ले रहा है। ये सारे दरख्त आपके सामने सफ़ेदे के अलावा इसके खग्गल के लगे हुए हैं, फराश के, जिसे लई भी कहते हैं। ये आप देख सकते हैं, ये देख सकते हैं। ये आप दोस्तों के लिए एक नमूना है। मैं आप दोस्तों को रिक्वेस्ट करता हूं कि आप अपनी जो तबाह ज़मीनें हैं, बर्बाद ज़मीनें पड़ी हैं, इस दरख्त की सलाहियत ये है कि ये बेशक सारा साल पानी खड़ा रहे तो भी ये दरख्त उसमें ग्रो करता है और पैदावार देता है। और दूसरी बात, बेशक सारा साल पानी ना लगे, बारिश के ही ये उम्मीद पे खड़ा रहे, फिर भी ये अपनी ग्रोथ जारी रखता है। इसकी बड़ी टेंडेंसी है, इसकी बड़ी सलाहियत है इस दरख्त की। आप दोस्त इसको ज़रूर लगाएं। और मज़े वाली बात, ये कड़वी से कड़वी ज़मीन में भी हो जाता है। ऐसी ज़मीनें जिनसे कभी भी आप उम्मीद नहीं रखते कुछ भी हासिल करने की, आप उन ज़मीनों में इसे लगा सकते हैं। आप ये देखें, जो इसकी ये छोटी टहनियाँ हैं, ये शाखें हैं, ये जो ज़मीन में इजाफी उगी हुई हैं, इनके साथ भी जड़ें हैं और ये भी आप आगे शिफ्ट कर सकते हैं और इनको आप तनावर दरख्त बना सकते हैं, बिल्कुल इसी तरह। ये देखें नाज़रीन, ये बेहतरीन तनावर दरख्त बन चुका है और इसके ये तकरीबन 2 से 2.5 मन 3 मन लकड़ इसमें है, इस दरख्त में।
تو دیکھیں یہ 4 سال 4.5 سال کے پودے ہیں تقریباً، میں نے ان کی معلومات لی ہے، اور یہ پودے اس وقت اچھی انکم دینے کے قابل ہو چکے ہیں۔ دیکھیں جب پودا بڑا ہوتا ہے تو پھر وہ اپنی بڑھوتری بھی زیادہ کرتا ہے، گروتھ نشو و نما اس کی بھی زیادہ ہوتی ہے۔ تو یہ دیکھیں یہ بالکل برباد، یہ کڑوی زمین ہے، ساتھ ہی بے شک اس کی زمین فرٹائل بھی ہے، لیکن اس نے تو اسی حساب سے لگا دیے تھے۔ تو اب میں اس سے ملا ہوں اور مجھے بڑی اچھی بات لگی کہ اس نے یہ اچھے لیول پہ لگائے ہیں، اور اس کے سارے پودے تقریباً اچھی خاصی جو ہے نا لکڑی تیار کر چکے ہیں۔ یہ دیکھیں یہ آپ 10 فٹ پہ اگر پودا لگائیں، 10 فٹ پہ 10 بائی 10 پہ 1 ایکڑ میں تقریباً 440 سے 460 پودے لگیں گے آپ کے، اور آپ 6 سے 7 سال میں اگر آپ کو ایک پودا 2000 روپے کی لکڑی بھی دیتا ہے، بالکل جلانے کی لکڑی، اس کی لکڑی بڑی سخت ہوتی ہے، فرنیچر کے کام آتی ہے، چنیوٹ میں اس کی اچھی مانگ ہے، اس کی اچھی خاصی اس کی ضرورت ہے، اور اس کی لکڑی ہارڈ بہت ہوتی ہے، بہت سخت ہوتی ہے، اس لیے اس کی فرنیچر میں کافی اس کے استعمالات ہیں، اور فرنیچر میں یہ مانگی جاتی ہے۔ تقریباً 1000 کے قریب درخت لگے ہوئے ہیں یہاں پہ اس فراش کے، کھگل کے۔ یہ لئی ہے، اسے سندھ میں لئی کے نام سے کہتے ہیں، ہمارے ہاں اسے فرواں بھی کہتے ہیں پنجاب میں۔ میری لوکیشن بہاول نگر ہے، اور میں آپ دوستوں کے لیے ایسی چیزیں متعارف کرواتا ہوں جو کسانوں کے لیے کہیں بھی کسی بھی طرح سے فائدہ مند ہوں، اور خاص طور پر مجھے اس بات کا بڑا شوق رہتا ہے کہ پاکستان میں جنگلات کی چونکہ بہت کمی ہے، اور میں اس کمی کو پورا کرنے میں اپنا حصہ ڈال سکوں۔ تو محترم کسان بھائیوں، آپ دوست اس کھگل کو لگائیں، اس فراش کو، اس لئی کو، اس فرواں کو، اور تماثیل بھی اسے کہتے ہیں۔ یہ بہت قیمتی لکڑی دینے والا پودا ہے۔ آپ اس سے جلانے کے لیے لکڑی بھی حاصل کریں تو بھی آپ کو یہ لاکھ روپے کی مالیت دیتا ہے۔ اگر 440 پودے آپ لگائیں اور 5 سے 6 7 سال میں اگر آپ سیل کریں تو 2000 کا کم از کم اگر آپ کا پودا سیل ہو، کم سے کم اگر آپ کو لکڑی یہ 5 6 من 7 من دیتا ہے تو 350 400 روپے من کے حساب سے بھی اگر لکڑی سیل ہو تو پھر بھی آپ کا 2000 روپے کا یہ ایک پودا ہے، اور آپ کو 8 سے 9 10 لاکھ روپے تک کی مالیت آپ کو یہ فراہم کرتا ہے۔ یہ اس قدر بہترین اور مفید درخت ہے جو ہمارے ارد گرد موجود ہے، لیکن ہم اس کو لگانے سے قاصر ہیں، کبھی ہم نے سوچا نہیں ہے کہ یہ بھی ہمارے کسی کام آ سکتا ہے۔ تو میں اقبال کا وہ جو شعر ہے اسی شعر کو یہاں پہ ضرور کوٹ کرنا چاہوں گا، نہیں ہے کہ کوئی چیز نکمی زمانے میں، کوئی برا نہیں قدرت کے کارخانے میں۔ تو اللہ تعالیٰ نے جو بھی چیز دنیا میں پیدا کی ہے وہ انسانوں کے لیے، ہمارے لیے بہت ضروری ہے اور بہت اہم ہے۔ اللہ تعالیٰ ہم کو کامیاب فرمائے اور ایک دوسرے کی مدد کرنے کی توفیق دے۔ ہمارے پاکستان کو، ہمارے کسان کو اللہ تعالیٰ خوشحال کرے، اسی میں ہماری بہتری ہے، ہمارے پاکستان کی عظمت ہے، بڑائی ہے، ترقی ہے، تو اسی میں ہماری خوشی ہے، اور ہم سب دوستوں کی خوشی بھی اسی میں ہونی چاہیے۔ سدا سلامت رہیں، آباد رہیں، کسان خوشحال ہو، پاکستان خوشحال ہو، پاکستان زندہ باد، پاکستان پائندہ باد۔